नमस्ते जी। जि'यां कि अस रोज तुसेंगी डुग्गर ते डोगरी दे बारे च किश ना किश दसदे रौह्ने आं, ते अज्ज अस डुग्गर दे कवियें दे बश्कार इक बड़ी उच्ची थाह्र रक्खने आह्ले, जिं'दे बारे च अस जिन्ना बखान करचै ओह् घट्ट होग। अस स्वर्गीय श्री पद्मदेव सिंह निर्दोष हुंदी लिखी दी कताब खलार सोचें दा थमां तुसेंगी इक कविता सनागे, मेरा शैह्र अखनूर। झिलमिल झिलमिल करन चबक्खै लाटू रंग बरंगे, मेरे शैह्रै दे सब माह्नू बड़े शैल ते चंगे। इक दूए कन्नै हिरख न लांदे, रली मिलियै रौंह्दे। जिसलै दिक्खो कम्म लग्गे दे, कदें निं बेह्ले बौंह्दे। कुतै संतरे बेचै बत्तो, इशरा ढोल बजांदा। कोई कोई माह्नू दरेआ कंढे पेइयै भाखा लांदा। कोई बतूरा फिरे बजारा, लब्भो लब्भो करदा। बिच्चो बिच्ची पता निं किन्नी मनै पीड़ा ओह् जरदा। बड़ा पवित्तर, बड़ा गै निर्मल चंद्रभागा दा पानी। इसदी सुबह बड़ी निराली, इसदी शाम नूरानी। यारें कन्नै यारी लांदे, लाइयै तोड़ नभांदे। जेकर औखे होई कोई तां पुलै दे पार टपांदे। इस शैह्रै दे गीत लिखां अ'ऊं, इसदे गै गुण गां। जी करदा ऐ छोड़ी इसी, कदें निं कुतै जां। सभनें दी अक्खियें दा तारा, सभनें दा ऐ नूर। उप्पर ढक्की दरेआ कंढे बसदा शैह्र अखनूर। धन्नवाद तुं'दा।